लड़का लड़की वाला प्रेम ना, ये तो सब प्रेम के खत्म कर देले वालो। प्रेम प्रभु जी के दिहल, प्रेम प्रभु जी के दिहल सौगात हा। प्रेम चिन्हला नया आदमी कौन जात हा। प्रेम चिन्हला नया आदमी कौन जात हा। ऐसे प्रेम होके भाई तो सभी लोग कहे कि हाँ प्रेम ऐसे सभी एक दूसरा से करे। प्रेम के मतलब होके लगे एगो देखी भाई बहन से करे ले, एगो बाप अपना बेटी से करे ले, एगो माई अपना बेटा से करे। एकरे के प्रेम कहल जाला। एगो लड़का लड़की वाला प्रेम ना, ये तो सब प्रेम के खत्म कर देले वालो। प्रेम होकेला जो एगो मामा अपना भगिना से करे। सही बात है, बिल्कुल सही बात है। हुआ अपना भतीजा से करे तब